राजधानी रायपुर के स्काई वॉक जउन हा सन 2016 से बनत हावे, लेकिन अभी तक एह बन के कंप्लीट नहीं होए हावे संगवारी हो। लेकिन आप मन देखो कि राजधानी रायपुर में आज नौतपा के तीसरा दिन जो है भयंकर बारिश होइस हवे और 10 मिनट के बारिश ना जो है पूरा तरीके से पीडब्ल्यूडी के पोल घलो खोलिस हवे। अइसने एकर सेती कहत हवो काबर कि जिहाँ जिहाँ पानी भरा गे हावे, अलग-अलग जगह म पेड़ पौधा मन गिर के नीचे पड़े हावे, वहीं दूसर जगह आप मन रायपुर स्काई वॉक के तस्वीर देखो, जिहाँ पर जो है निर्माण कार्य अभी चलत हावे और करोड़ों के लागत से जो है ये काम ह चलत हे। लेकिन आप मन देखो कि कैसन जो है अभी फिलहाल 10 मिनट के तेज बारिश होइस हवे। बारिश होए के बाद में काफी ज्यादा हवा आइस हवे, तेज हवा गरेल के साथ में जब झमाझम बारिश होइस हवे त आप मन भयंकर तस्वीर ला देखो भैया, कैसे टीना मन ह जो है ऊपर में लटकत हावे। अउ अगर ये टीना ह कखरो ऊपर में गिर जाथे, कोई दू पहिया चलैया गाड़ी मन के ऊपर में, मतलब अगर कोई बाइक से आथे, स्कूटी से आथे, ओकर ऊपर में गिर गे, या कोई कार से आथे, वो गिर गे, तो ओकर कार के टीना शीट घलो टूट सकथे। अउ संगे संग इंसान के संग में के जेन वाहन हरे, वो भी क्षतिग्रस्त हो सकत हवे, काबर कि बहुत ही खतरनाक तरीके से वो टीना ह लटकत हवे संगवारी हो। वैसे तो दावा करे गे रिहिस हवे कि 2026 अप्रैल के महीना में यह पूरा कंप्लीट बन जाही, ऐसे कहिके, लेकिन अभी तक एकर बने के कोई मुहूर्त नहीं आए हवे। अउ एला देखे के बाद तो खास ऐसे कोई प्लानिंग लगत नहीं आवे कि ऐसन स्थिति में जो है ये अगले महीना या फिर इस महीना बन के तैयार होही, ऐसे भी जो है एला देख के बिल्कुल भी नहीं लगत हावे। फिलहाल संगवारी बहुत बड़े लापरवाही, आप मन देखो कि टीना मन ह लटकत हावे, अगर ककरो ऊपर ओह गिर जाथे तो वाकई में बहुत बड़े नुकसान हो सकथे, जान के घलो हानि हो सकथे अउ कोई भी व्यक्ति जो है एखर ले क्षतिग्रस्त घलो हो सकत हे। फिलहाल पूरा मामला में आप मन का सोचथो, कमेंट जरूर करहू।